जय हिंद दोस्त। हम हैप्पी अपने सबन के स्वागत करत बानी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। दोस्त हमनी पढ़त रहनी है जा भोजपुरी जौन की क्लास 10th के बा। एमे हम अपने सबन के 3 गो अध्याय कंप्लीट करा चुका रहनी है। 3 गो अध्याय पूरा कंप्लीट सब्जेक्टिव प्रश्न ऑब्जेक्टिव प्रश्न करा चुकल बानी। अगर आपने नहीं देख ले तो चैनल पर जाई, पहले तीनों अध्याय के कंप्लीट करी। आज हमनी पढ़े वाला बानी सन अध्याय 4 का। अध्याय 4 जौन चैप्टर के नाम बा बायन ह और ई का ह बायन एगो कहानी ह। बायन एगो कहानी ह तो एके देखे वाला बन जा आ एकर सब्जेक्टिव प्रश्न आ ऑब्जेक्टिव प्रश्न पूरा करब जा। एक एक वस्तुनिष्ठ प्रश्न जितना भी सब्जेक्टिव देवल बा प्रश्न, जितना भी ऑब्जेक्टिव प्रश्न देवल बा, इस सारा प्रश्न के हमनी करब जा। बहुत सारा प्रश्न बा सब्जेक्टिव ऑब्जेक्टिव सभी, तो सभी प्रश्न के हमनी करब जा। ठीक, और ये बहुत इंपॉर्टेंट चैप्टर बा अपने के एग्जाम खातिर। ठीक बा ना, तो एक ध्यान में रखे जा, बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट बाटे ये चैप्टर। चलिए तो एकरा से एक और बात कि देखी, अगर अपने सबन बुक के आ प्लस में 2026 बोर्ड एग्जाम खातिर अगर मोस्ट VVI सब्जेक्टिव आ प्लस में ऑब्जेक्टिव प्रश्न चाहिए अपने सबन के, किताब के पूरा जौन अपने के किताब बा बुक के पूरा ऑब्जेक्टिव प्रश्न सब्जेक्टिव प्लस प्रश्न आ प्लस में मोस्ट इम्पोर्टेंट जौन की बोर्ड एग्जाम में पूछल जाए, ऐसे एको गो क्वेश्चन बाहर नहीं के आ सकत भाई। ठीक बा, अगर ये सभी के अपने PDF चाहता नहीं तो अपने के 199 रुपया में ये PDF प्राप्त हो जाए। 199 रुपये में अपने का PDF ये मिल जाए। अपने सबन व्हाट्सअप नंबर पर मैसेज कर दें 95 23 11 23 63 पर, तो अपने सबन के PDF प्राप्त हो जाए वहाँ से 199 रुपया में। ठीक बा, तो चलिए हमनी कहानी के पहले पढ़ी जा। देखी, सबसे पहले का प्रश्न यहाँ से बनेला कि बायन जौन ह, बायन का ह, बायन कौन विधा के रचना हो। तो बायन जौन ह कहानी है, बायन का ह कहानी है। क्वेश्चन पूछल जाए कि बायन कौन विधा ह, तो कौन विधा ह कहानी ह। अब बायन के रचनाकार के बानी, तो यहाँ के रचनाकार बानी विसुंधरानंदन जी। ठीक बा, के बानी विसुंधरानंदन जी बायन के रचनाकार बानी। ये दोनों प्रश्न बहुत इंपॉर्टेंट बा। ठीक बा, याद रखें। चलिए अब आगे हमने बढ़ल जाओ और विसुंधरानंदन जी के थोड़ा जन्म से संबंधित 2 गो प्रश्न पूछल जाला, एके हमने कंप्लीट करल जाओ। ठीक बा, फिर हमने प्रश्न आंसर के तरफ चलब जा। देखिए, विसुंधरानंदन के जन्म, यहाँ के परिवार मूलतः भोजपुर के बसिंदा रहे। ये प्रश्न पूछल जाला कि विसुंधरानंदन जी कहाँ के बसिंदा रहनी। तो विसुंधरानंदन जी कहाँ के बसिंदा रहनी, भोजपुर के। याद रखें कहाँ के, तो भोजपुर के यहाँ के बसिंदा रहनी। विसुंधरानंदन जी भोजपुर के बसिंदा रहनी। अब देखिए, बिहार के भागलपुर जिला, भागलपुर जौन जिला बा, ठीक, जिला के घोघा बाजार, ये जिला में जौन घोघा बाजार बा, वो स्थान में वो जगह पर 1 जनवरी यानी 1 जनवरी 1949 ईस्वी के भइल रहे। यहाँ के जन्म कब भइल रहे, तो 1 जनवरी के भइल रहे। 1 जनवरी, ठीक बा, 1 जनवरी 1949 के भई रहे यहाँ के जन्म। कहाँ, तो घोघा बाजार के पास, घोघा बाजार स्थान जौन बा वहाँ जौन की भागलपुर जिला पड़ेला। तो याद रखें। चलिए फिर बाटे आगे के बाद कि प्रारंभिक शिक्षा के बाद यहाँ के स्नातकोत्तर पास कैली आ स्वतंत्र लेखन आ पत्रकारिता के साथे साथे सिनेमा खातिर गीतों लिखनी। यानी कि यहाँ के अपना स्नातक पास कैनी, ओकरा बाद में लिखे के कार्य चालू कैनी आ पत्रकारिता भी कैनी, लेकिन ओकर साथे साथे सिनेमा सब खातिर गीत भी लिखल चालू कैनी। सिनेमा खातिर, फिल्म उलम सब खातिर गीत भी लिखल चालू कैनी। यहाँ के प्रकाशित किताबों के नावन बा, मैंने नाम बा। यहाँ के जौन प्रकाशित जौन किताब बा उस सब के एक नाम बा जौन की प्रसिद्ध बा। ये सब याद रही अपने के, तो अच्छा बा कि एग्जाम में पूछल जाए। देखिए, एक नदी मेरा जीवन, एक नदी मेरा जीवन, ई कहा तो गीत संग्रह केकर, विसुंधरानंदन जी के। एक नदी मेरा जीवन गीत संग्रह विसुंधरानंदन जी के। आ का मतलब और। काल जली
बर्बरिक काल जली बर्बरिक ई कहा तो खंड काव्य ह जौन की प्रकाशित बा केकर विश्वेंद्रानंदन जी के। तो दोनों याद रखें, ई दूगो याद रखें। कहाँ के बसिंदा रहनी तो भोजपुर के बसिंदा रहनी यहाँ के, ई याद रखें। अपने से एग्जाम में पूछल जाए, इंपॉर्टेंट प्रश्न बा। चलिए अब इस चैप्टर के जौन प्रश्न बा ओके हमने कंप्लीट कर लीजा। देखिए कि बायन गध के कौन विधा के रचना बा, बायन गध के कौन विधा के रचना बा तो का बाई कहानी बा। बायन का ह एगो कहानी ह, ठीक बा, याद रखें। फिर हमने के प्रश्न बा कि बायन रचना कौना विषय पर आधारित बा। ई जौन बायन जौन हमने के कहानी बा ई कौन विषय पर बाटे, ठीक बा। तो ई एड्स पर बाटे, ई एड्स बीमारी पर ई बायन के बारे में बतावल गइल बा। चलिए अब हमनी के जौन प्रश्न बाटे कि बायन कहानी के लिखले बा, तो बायन कहानी के लिखले बा। सबसे पहले ही हम अपने सबन के बतैनी है कि विश्वेंद्रानंदन जी बायन कहानी के लिखले बानी। चौथा प्रश्न बा कि केकरा व्यास गिरी के चर्चा गांव जहार में चटकारा लेके होत रहे। तो देखिए जीतन के व्यास गिरी के चर्चा जौन रहे ना गांव जहार में पूरा चटकारा लेके होत रहे, ठीक बा। चलिए 5वां नंबर हमने प्रश्न के देखब जा जौन ऑब्जेक्टिव प्रश्न बा कि बायन के नायिका के हवे। बायन के नायिका के हवे जौन ई बायन कहानी में नायिका के ह तो सुगिया। आ नायक पूछी तो कथी बताएम अपने सबन जीतन। नायक पूछी तो जीतन कहेम, आ नायिका पूछी तो का कहेम सुगिया। देखिए नायक जब नायक पूछी तो अपने सबन जीतन बताएम, आ नायिका पूछी तो सुगिया बताएम। ई इम्पोर्टेंट प्रश्न सब बा, याद रखें, ठीक। चलिए लघुत्तरीय जौन हमने के प्रश्न बा एक देखल जाओ। प्रश्न बा कि हमरा लक्ष्मण के उर्मिला मिल गईल। एह पंक्ति में यानी कि ई लाइन में लक्ष्मण आ के मतलब और उर्मिला केकरा के कहल गईल बा आ कौना दृष्टि से, ठीक बा। केकरा के लक्ष्मण और उर्मिला कहल गईल बा तो सुने, हमरा लक्ष्मण के उर्मिला मिल गईल। एह पंक्ति में लक्ष्मण जीतन के आ उर्मिला सुगिया के कहल गईल बा। लक्ष्मण केकरा के बोलल गईल बा, जीतन के बोलल गईल बा लक्ष्मण, और उर्मिला केकरा के बोलल गईल बा तो सुगिया के उर्मिला बोलल गईल बा ई लाइन में। चलिए अब हमने के जौन प्रश्न बा 7 नंबर, ई प्रश्न भाई अपने सबन के बोर्ड एग्जाम में पूछल जा चुकल बा। तो ध्यान रखें कि एड्स शरीर सबसे पहले केकरा खत्म करेला, यानी कि हमने के जौन शरीर में एड्स के जौन बीमारी हो जाला तो इस सबसे पहले शरीर के कौन भाग के खत्म कर देवला, कौन चीज खत्म कर देवला हमने के शरीर के, ओकरा बारे में बतावे के बा। तो देखिए एड्स रोग ऐसन रोग ह जौन शरीर का रोग प्रतिरोधक क्षमता नष्ट कर देवला। कौन क्षमता नष्ट करेला भाई, तो रोग प्रतिरोधक क्षमता जौन हमनी के शरीर में को बीमारी से लड़े वाला जौन क्षमता होला नु ओकर नाम है रोग प्रतिरोधक क्षमता। और इहे क्षमता के ई एड्स बीमारी नष्ट कर देवेला। आ तब हमनी के शरीर में तरह तरह के बीमारी जौन बा धावा बोल देवेला, हमनी बीमारी से ग्रसित हो जानी सन, ठीक बा। चलिए अब 8 नंबर प्रश्न के देखी। 8 नंबर प्रश्न बा कि एड्स कौना विषाणु से उत्पन्न होला, ने एड्स कौना विषाणु से फैलेला, कौना विषाणु से उत्पन्न होला ई बतावे के बाटे, ठीक बा। तो देखिए एड्स रोग खून में, यानी कि एड्स जौन बीमारी बा जौन खून में हमनी के खून में जौन का होला कि HIV नामक विषाणु के प्रवेश कैला से होला। ब्लड में अगर खून में HIV नामक विषाणु जौन अगर मिल जाई, प्रवेश कर जाई तो वहाँ से ही कौन बीमारी हो जाई, एड्स बीमारी हो जाए, जौन के HIV हमनी कहनी जा, ठीक बा। एक नाम है HIV, ठीक बा। एकरे कहल जाला एड्स। जब हमनी के खून में मिल जाला, जब खून में विषाणु प्रवेश कर जाला तो एड्स नामक जौन बीमारी बा ई हो जाला। चलिए अब देखब जा त्रिगुतरीय प्रश्न जौन हमनी के बा कि एड्स फैले के कौन कौन कारण होला। इहो अपने के बोर्ड एग्जाम में पूछल जा चुकल बा। ई 2025 में बोर्ड एग्जाम में पूछल गईल, 2025 में ही क्वेश्चन पूछल गईल। ध्यान रखें कि एड्स फैले के कौन कौन कारण होला, कौना कौना कारण से एड्स बीमारी फैलेला
एकरा बारे में बतावे के बा। देखी तो एड्स फैले के बहुत कारण बा, बहुत सारा कारण बा एड्स बीमारी फैला के। पहिलका सबसे कारण कि खून में HIV नामक विषाणु के प्रवेश कैला पर होला। अगर हमनी के ब्लड में HIV नामक विषाणु प्रवेश कर जाता कौनो तरह से तो ई बीमारी फैल जाला। एकरा खातिर विशेष ध्यान रखब जा। ई सबसे ज़्यादा खतरा बा कि हमनी जब जानी जा हजाम के लगे, ठीक बा, यानी कि नाई कहल जाला, जन का हजाम के लगे जानी जा अपन केस कटवावे चाहे दाढ़ी उड़ी बाल कटावे बनवावे, तो वहाँ पे से ज़्यादा फैले के चांस रहेला। काहे कि जौन दाढ़ी बनावे खातिर जौन छुरा इस्तेमाल करला लोग, उससे बहुत व्यक्ति के बनेला आ कोनो व्यक्ति के एड्स के बीमारी होखे, ठीक बा, आ उहे छुरा से अगर उस व्यक्ति के शरीर में कट जाए आ फिर उ छुरा के बिना साफ कैले अच्छा से बिना डिटॉल में धो ले अगर दूसरा व्यक्ति के बनावल जाता दाढ़ी आ उहो व्यक्ति के अगर कट जाए तो उ एड्स में जो विषाणु पावल जाला HIV विषाणु उ दूसरा व्यक्ति के शरीर में प्रवेश कर सकेला आ वहाँ से एड्स के बीमारी फैल सकेला, ठीक बा। तो याद रखें ज़्यादा खतरा तो उहे से बाटे, ठीक बा। चलिए दूसरा का बाटे कि विषाणु प्रदूषित सुई से, यानी कि विषाणु से प्रदूषित कोनो सुई होके आ उस सुई के ले लवल जाए तो उहो सुई से फैले के पूरा खतरा बाटे, ठीक बा। कि माने एगो सुई से दूगो व्यक्ति के इलाज कर दो, ठीक बा, आ एक बार पहिलका सुई माने पहली बार इलाज कर उ व्यक्ति के जेकरा एड्स के बीमारी भइल होके, ठीक बा, आ दूसरका बार इलाज कर दो उ व्यक्ति के उहे सुई से सुई दे दो जना व्यक्ति के एड्स की बीमारी ना होके तो उहो व्यक्ति में का हो जाए एड्स की बीमारी फैल जाए। तो प्रदूषित सुई से भी फैलेला, विषाणु प्रदूषित सुई से, ठीक बा। चलिए अब एकरा बाद देखें हमनी के जौन बात तीसरा रखा कि एड्स रोगी व्यक्ति के साथ असुरक्षित संभोग से, कोनो व्यक्ति जौन बा एड्स से ग्रसित होके उ व्यक्ति के एड्स के बीमारी होके आ ओकरा साथे अगर असुरक्षित संभोग अपने कर रहल बानी, बिना कोनो सुरक्षा के ओकरा साथ सेक्स कर रहल बानी, तो अपने सबन के भी का होई कि एड्स के बीमारी के खतरा मेरे रात रही, ठीक बा। चली अब एकरा बाद में चौथा नंबर जौन बा ई बा कि माता से संतान में भी फैल सकता है एड्स के बीमारी, यानी HIV फैल सकत बा। पांचवा बा कि दूषित रक्त चढ़वैला से एक से दूसरे शरीर में प्रवेश करेला। अगर दूषित रक्त हमने चढ़वा लेता इंसान, वैसन रक्त जो एड्स से ग्रसित होकर व्यक्ति आ उ व्यक्ति के खून अगर दूसरा व्यक्ति में चढ़ा दल जाए तो उहो व्यक्ति के शरीर में तेजी से उ प्रवेश करेला, तेजी से फैलेला, ठीक बा। अब छठा नंबर जौन बा कि अपना पत्नी के अलावा दूसर अनजान लोग से के साथ असुरक्षित संभोग से, अपना पत्नी के अलावा अगर कोनो दूसरा पत्नी के साथ में चाहे दूसरा अनजान महिला के साथ में अगर असुरक्षित संभोग करत बानी तो वहाँ से भी एक खतरा मेरे रात रहेला, ठीक बा। तो ई सब रख रीजन कौन ची के कि एड्स फैले के कौन कौन कारण होला, ठीक बा। ये इम्पोर्टेंट रख पूछल गई बा प्रश्न, ध्यान दे हम। चलिए अब 10 नंबर जौन हमनी के प्रश्न बा, ई प्रश्न बा कि कौन चीज से एड्स के विषाणु ना फैलेला, कौन चीज से एड्स के जौन विषाणु बा ई ना फैलेला, ध्यान दें। तो ई विषाणु साथ रहे से, अगर एड्स से ग्रसित व्यक्ति के साथ में अपने रहत बानी तो ई जरूरी नहीं कि रोगों के बीमारी हो जाए, साथ रहला से बिल्कुल ना फैलेला। खाना पीना से अगर साथ में रह के खाना पीना खा रहल बानी तब वो ना फैलेला। हाथ मिलावला से, हाथ मिलावत तबो एड्स के बीमारी ना फैली। आ कपड़ा बर्तन इस्तेमाल कैला पर ना फैलेला। आ ओकर कपड़ो पहने तनी चाहे उ जना बर्तन में खात पियत बा उहे बर्तन में अगर वो खात पियत बानी तबो एड्स के बीमारी ना फैलेला, ठीक बा। तो अब ई तरह से हमनी अब चौथा नंबर चैप्टर के समाप्त कर लेनी जा। अब 5वां नंबर चैप्टर बा तो एक फिर हमनी पढ़ब जा, ठीक बा, नेक्स्ट वीडियो में। तो अगर अपने सबन के अच्छा लागल होखे तो चैनल पर के सब्सक्राइब कर ली और कमेंट बॉक्स में ज़रूर बताई कि अपने सबन के क्वेश्चन लाग रहल बा, ठीक बा। तब हमने फिर मिल जाई नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर जय हिंद जय भारत।